अब उण जगह। अरे। नखत बना रो नाम ले पण और गांव जेगड़ो रवाना होयो। आज। स्वरूप रा धाम आयो, बी टेम रे मांय भोपो जी हा जिका शिवलाल जी। अरे। जाखड़ जाति रा नाई। आज। दादे बबूतर सिद्ध और नखत बना री सेवा करिया करे है। करे, करे। धूप ध्यान कर मिंदर हूं बारे आर बैठिया, मन में विचार करियो रे कई पसीनो हुका लां। हाँ, गर्मी रो टाइम है। हाँ, अब ठंडी हवा खावण लागा, बी टेम रे मांयने खेंगारो कर घर में बड़िया। हाँ। और मन में विचार करियो कोई यात्री आयो। आज। पाछल भोर देखे है तो यात्री कांई घर रा ही गिनायत आया है। जय हो। अब एक पग हूं खोड़ावतो। हाँ। धाम रे ऊपर आर धोक दियो, पूछियो। आज। कांई हो भाई? हाँ। के होयो तो कांई बाप जी, कीं ठा कोनी के। आज। अब कोई तो के पग रे मांय रिएक्शन होगी। अरे। शिवलाल जी के बेटी रा बापा इतना समझदार हो, पछे पाणी रो रिएक्शन और पान लागोड़ो में फर्क कोनी के। हाँ। इतना कांई अणजाण भोळा बणो हो के। बणो। बी जगह। हाँ। सेवा कर बारे आया। अरे। दादे बबूता सिद्ध ने शिवलाल जी जिका जाखड़ जाति रा हा। हाँ। दादे ने याद करियो। करियो। कह्यो भाई, यो दादे रो थान है। हाँ। हूँ तो खाली धूपियो करने वास्ते मने तो सेवा भोळावड़ी है। हाँ, हाँ, अगरबत्ती करूँ सुबह शाम। दादे बबूता सिद्ध और नखत बना री सेवा करूँ और आवड़े ने बबूती बांटूं। अरे। थाने विश्वास है तो बबूती लेवो। हाँ। के ई बबूती हूं तैयार हो जावे, के ई बबूती हूं तो ऊंट खावड़ो ही तैयार हो जावे, ओ तो पान लाग्यो है। अरे, अरे। लेकिन मन में विश्वास है कोनी। हाँ। कह्यो बाप जी, विश्वास तो है ही। मारे तो तारे तो नखत बना ई है, नखत बना ई है। जिकां रा बेड़ा पार होवे। तो बी जगह। अरे। हाथ हूं लेर बबूती लगाई। लगाई। मोर आलो पंखियो रो लापणो झाड़ो दियो। हाँ। पांच झाड़ा दिया नी जण पग का तो एक खानी और भाई जी एक खानी, हाँ। हाँ। अरे का जेको धीरे धीरे जहर उतरनो शुरू हुयो। ए हे, पग बैलेंस में आयो। हाँ, दृढ़ विश्वास होयो कि वो नखत बना कलयुग रे मायने मरण नहीं देवे। हाँ, बरता भारी है। बांडी पलड़ खावड़ो जावे, बांडी पलड़ रे वास्ते दादे बबूता सिद्ध और नखत बना रो अवतार है विशेष तो। अरे, अरे। और आज तो दुनिया रे मायने मोटा मोटा रोग है जो कोई दादे बबूता सिद्ध और नखत बना मिटाया है। मिटाया। अनेकों धामां रा परचा है। लेकिन स्वरूप रा धाम रो परचो एक अलग ही है। हाँ। तो बी जगह नखत बना ने याद करिया। करिया। और दादे बबूता सिद्ध। हाँ। हेले हाजर होपणा। अरे। और पवन हो जिके ने एकदम तैयार करियो। करियो। पवन कांई हो, पग हूजियोड़ो जण भाठो बणियोड़ो हो। आज। लेकिन धूणे री बबूती लगाई। हाँ। और जहर उतरियो ने बी टेम रे मांय वास्तव में पवन ही हो। अरे, अरे। और पवन होवे जिका शिवलाल जी के शरीर ही बजर होया करे। होवे। वो पवन होतो जिको हनुमान। हाँ। जिको द्रोणागिरी पर्वत लेर आ गयो हाथ में उठा अपनो। जय हो। गाँव पग को हम्बियो नी के। ये है। तो देखो नखत बना री लीला एक ऐसी अपरंपार है। हूँ तो बाल्टी को आवे नी अठे तक। और पर्वत तो घणो रह गयो। बबूता सिद्ध ने याद करिया। हाँ। एक झाड़ो लगायो बी टेम रे मांयने कह्यो भाई। अरे। फर्क पड़े नी जण तो पाछो कह्या। आहा। हूँ थोड़ो सेवा पाठ पूजा करने आवड़ो तो और कणी आयो। अरे। चा पाणी थाने ही पा दूं, हूँ ही पी लूं। वाह। और पछे पाछो मने कांई बताया के। अरे, अरे। अब देखो झाड़ो देर जावे मायने शिवलाल जी। हाँ। और भाई रे कैसो मन रे मायने विश्वास होवे के वास्ते रे मायने नखत बना अपन तैयार कर दे। कर दे। तो देखो नखत बना री लीला अपरंपार है, कांई गुण गावे, कांई केवे देखो। ये धनजस। अरे कलजुग में दादा कळा रे पसारी, कलजुग में सिद्धां कळा पसारी, परगट परचा भारी जी सिद्ध, भारी जी नखत अवतारी। कलजुग में कळा धारी जी नखत अवतारी। अमर जय भाई। पग मारे विषवर लड़ियो या दरबारी। वाह बलदेव जी। पग में विषवर लड़ियो या दरबारी। पगड़े सूं चाल्यो नहीं जावे जी बीरा, जावे जी ना कत अवतारी। पगड़े सूं चाल्यो नहीं जावे जी सिद्धराम रे सोलंकी। गाम स्वरूपपुर में धाम रे सिद्धां री, गाम स्वरूपपुर में धाम रे सिद्धां री। परगट परचा भारी जी सिद्ध भारी जी ना कत अवतारी। कळजुग में थारा परचा भारी ना कत अवतारी। गाम जैगळे रो परचो केवूं, गाम जैगळे रो परचो केवूं। सुणजो नर और नारी जी बीरा, सुणजो नर और नारी जी ना कत अवतारी। ए हो राम, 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 राम। बोलो भभूत सिद्ध महाराज की जय, बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो।